अकेले अकेले का नहीं पर्सनल बा। पर्सनल। यार कुछ ही दिन में कॉलेज खत्म होके वाला बा। हम श्वेता मैम के बहुत मिस करब यार। और संजय तू? हाँ कोई के बा? के है काहे बताई? गाइस आज क्लास अटेंड करे के बाकी नहीं। नहीं। वैसे तोहरा के देखे के बाद क्लास अटेंड करे के मन न हो खेला। देखा अमन, आज हम मजाक के मूड में बिल्कुल नहीं थी। चला संजय, तोहरा के अलग से बोले के पड़ी। अतुल चला यार। हम ना जाएगी यार। चला। चला। अरे यार। अरे चला तानी, चला तानी। अरे यार 4:30 बज गए, अभी तक ना आइल। चिल करा यार, उसे मार बात भइल बा। वो एजे कहीं ट्रैफिक में फसल हुई, आ जाई यार। कम ऑन चिल करा। अरे देखा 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 का आइटम बा, मस्त एकदम। हाय अमन, सॉरी हम लेट हो गई नहीं। अच्छा बॉयज चली? चला चला। चला। मजा आई ना? अच्छा बोला? दीदी, आज हमारा एग्जाम खत्म हो जाए हाँ तो हम घर जाता नहीं। अच्छा तो तू वापस कब आई बा? पता ना कब आई।
अरे हमार सोना, तू ऐजा बैठल बाड़ू, हम पूरा घर में ढूंढ के थक गई नी। हाँ, अब का टेंशन है? दूर का खसकतारू, तनी पास में बैठा। का टेंशन है? रउआ के हर वक्त मजाक के सूझत रहला। अमन अभी तक घर के है नहीं आईली और उनकर फोन भी नहीं खिलागत। अरे तो आ जाई। हो सकता ट्रैवलिंग में होई, फोन स्विच ऑफ होई, या हो सकता चार्ज ना होई फोन, या तो सो गई होई। आ जाई, टेंशन मत ला, आ जाई ऊ। बेटा तो आखिर राउरे बाना, ऐसे कैसे भूल सकेला मोबाइल चार्ज करे के। अरे ठीक बा, अब वही जवान लड़का है, जवानी में कुछ गलती हो जाला। हमहू तो जवानी में बहुत गलती कैले बानी। हाँ, टेंशन मत ला, वो आ जाई। हाँ, अजी सुनी ना। अरे इतने प्यार से मत बुलाओ करा, डर लागेला। का आप हो ना, हर वक्त मजाक के सूझत रहला रउआ के। का भइल बोला ना। 3 दिन भ गइल ना अमन के फोन लगत बा, ना ही ओकर कोई अता पता बा। अरे जवान लड़का है, पार्टी वार्टी मनावत होई, टेंशन मत ला। अच्छा अच्छा ठीक बा, ज्यादा परेशान मत हो। तू जा, तैयार हो जा, आज ही हमनी के चलल जाई। बस जा, हाँ। रेडी हो जा। कहाँ गायब हो गए रहे अमन? का भइल रहे ओकरा साथे? ऊ घर काहे न पहुँचलस? का ऊ बनारस से निकलबे न कैलस? या फिर एकरा पीछे केहू के कौनो साजिश रहे, या कुछ और? नमस्कार दोस्त लोग, हम प्रतीक जोशी पुलिस एफआईआर की एपिसोड में आप सबके स्वागत करतानी। अमन के साथ का भइल ओकरा देखे खातिर हम आपके लेके चलतानी बनारस। यही जा तो ताला लगल बा। कहाँ गइल हो कि मकान मालिक के फोन करी ना। हाँ, अब वही करतानी। पता करी ना। हाँ राजेश भाई। हाँ बोला भाई। हाँ, हम लोग एजा आयल बानी, ताला लगल बा। राजेश एजा ना बा? हाँ भाई, हम आवतानी वैसे। हाँ हाँ, आई आई, हम वेट करतानी। चला आवतानी, प्लीज जल्दी आई। अब वही आ रहा। हाँ ठीक बा। नमस्ते। हाय। बढ़िया बढ़िया। हम लोग एजा आयल रहनी, तब देखनी ताला लगल बा। हाँ, हमार बेटा घर ना आइल, ओकर फोन भी बंद बा, यही से सोचनी कि हमनिए आ जाई। वो तो कहत रहल कि संडे के घर जाई हूँ। हाँ, लास्ट टाइम कब दिखले रहला? लास्ट टाइम 2-3 दिन पहले हम ओकरा के दिखले रहनी। हाँ, ओकर एगो दोस्त बा अतुल। अतुल वो साथ में रहे वो दिन। हाँ, अतुल के नंबर है तोरा लगे? अतुल का नंबर तो हमार लगे ना बा। अतुल के कहाँ नंबर गइल हो कि? आप एगो काम करी ना, पुलिस स्टेशन जाके कंप्लेन लिखवा दी। अच्छा। कंप्लेन का लिखाई? ये है कि आपके बेटा 2-3 दिन से लापता बा, ओकर फोन बंद बा, ढूंढ ले पुलिस ओकरा के। तो अतुल के फोटो है आपके लगे, पुलिस के दिखाओ की पड़ी ना। अरे सर, आपके बेटा के दोस्त रहे, कितना दोस्त आवेले, अब केकर फोटो हम अपना लगे रखब बताई। चला तो फिर पुलिस स्टेशन चली। अच्छा ठीक बा, आपकी मदद की जरूरत पड़ी तो जरूर जरूर। अमन यहिजा भी न रहल। मकान मालिक के कहना रहल कि अमन यहिजा से 2 दिन पहले ही निकल चुकल रहे। तब फिर अमन घर काहे न पहुंचलस? आखिर कहाँ गए रहे अमन? आई देखल जाओ आगे। 2 दिन से ओकर फोन स्विच ऑफ आवता है। अब हम ट्राई करनी तब वो स्विच ऑफ आवता है। हमहू कॉल कइले रही, बाकी ओकर फोन नहीं खिलागत। कहाँ गइल होई वो? हो सकता ओकर फोन ऐसन तो चोरी पहले हो कभी गइल ना हो। भइल। सर ये अमन के फ्रेंड है। पता तो नहीं भइल यार, उस दिन कभी पार्टी ऐसा ना करे के भइल। पार्टी के बाद पता से ना ओकर कहाँ फोन गइल बंद होई। बा। सर ये अमन के बारे में हमरा के कुछ बता सकेले? कहाँ बा अमन? सर हमरो बात नहीं है भइल ओकरा से, संडे से ओकर फोन बंद बा। का भइल अमन के सर? अमन ठीक तो बा ना? वो कहाँ? लापता है। लापता? सर ओकर फोन नहीं लागत रहे, तो हमरा के लगल कि शायद ओकर फोन चोरी हो गइल बा। का रिश्ता है तोहार ओकरा साथे? सर हम वो अमन हम लोग के दोस्त है सर। इवन हम लोग के बेस्ट फ्रेंड है सर। भाई लास्ट सैटरडे के हम लोग पार्टी कही नहीं, ओकरा बाद वो घर चल गए सर। ओकरा बाद हमके पता ना सर वो कहाँ गई। हाँ सर, हमके सही ना पता कि अमन कहाँ है। आओ चली। हाँ सर।
रुका रुका। हाँ सर। तू अमन के दोस्त बड़ा? यस सर। कहाँ बा वो आजकल? सर वो संडे सुबह 6 बजे अपना गांव के खातिर निकल गए रहे। सच बतावा, ना तो मुंह खुलावे के और भी तरीका आवेला। सर हम सच कहा तानी, हमरा के अमन के बारे में कुछ ना पता बा। 2-3 दिन से ओकर फोन भी स्विच ऑफ आवा था। सच बोलता रहा? हाँ सर। चला ठीक बा, तू जा। जब थाना बुलाइब ना तो आ जाइए। ठीक बा सर। ठीक बा। हाँ। निकला। अमन के दोस्त लोगन के भी ना पता रहे कि अमन कहाँ गइल बा। वो दिन अमन के आखिरी बार पार्टी में टीना के साथ देखल गइल रहे। का अमन के गायब होके के पीछे का टीना के तो हाथ ना रहे? पुलिस के भी कोनो सुराग ना मिलत रहे। लेकिन आखिरकार लगातार कैल गइल छानबीन के कारण पुलिस के एगो पुख्ता सबूत मिल ही गइल। तो खोला ना। चला हम देखा था नहीं। सर आप? बेटा, अमन के गायब करे में तू ही दोनों के हाथ बा, आना? इके कहला सर आपके? ये गलत बात है। देखा, अतुल के बात करत ही हम समझ गए रहनी। अमन के गायब करे में एकर ही हाथ बा, लेकिन ये अपन जुर्म ना कबूल कैलस, तो यही खातिर करके छोड़ देनी है, ताकि कोनो गलती करे और उ जगह पे पहुंच जाओ जहां ये सबूत छुपा के रख ले बा। नहीं सर, हम कुछ ना करनी सर। बतावा सच। सर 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 ई कैलस, यही कैलस सर। उस रात जब हमनी के अमन के रूम से चल गल रहनी त अतुल ही अमन के साथ रहल उस समय। हाँ, ओकर बाद से ही अमन गायब रहे। यही मरलस सर, यही मरलस सर। नहीं सर, हम कुछ ना कहनी सर। सर यह है अमन के मरले बा सर। सर हम अपना आँखी से करा के अमन के मारत दिखनी है सर। सर यही अमन के मरले बा सर। क्यों काहे मरला हमार बेटा के? मैडम, काहे मरला हमार बेटा के? मैडम संभालिए अपने आप को। ध्यान से टेंशन मत ले, संभाल अपने आप के। संभाल अपने आप। बतावा, ठीक से बताऊ बा या फिर? सर हम टीना से प्यार करत रहनी सर, लेकिन टीना अमन के प्यार करत रहे। हमके बहुत गुस्सा होत रहे सर जब वो ओकरा के हक करत रहे। हम कबो न चाहत रहनी कि टीना और अमन एक साथ रहे। यही खातिर हम उ दिन पार्टी में गाइस एक मिनट खातिर चुप हो जा। फोन बा घर से। हाँ माँ, कुछ ना, सुते जात रहनी। हाँ खाना खा लेनी। हाँ कल सुबह होता नहीं हम। ओके माँ, बाय, गुड नाइट। नाचा।
अरे संजय तू हमके लगा था कि टीना के घर जाके चाहिए। रात के 2 बज चुकल बा। अरे हाँ टीना तो के जाके चाहिए। आवा कल सुबह के ट्रेन है हमार। ठीक बा ठीक बा, हम तो के छोड़े आवता नहीं। अरे टेंशन मत ला, कल तो के जाए के बाना, हम बच्ची थोड़ी बानी, चल जाए। बाय बाय। गुड नाइट संजय। अरे यार सब लोग चल गेले और मम्मी पापा भी घर पे ना बाड़े, तो हम ये सुझ जाई आज। इहो कोनो पूछे के बाद बा, अपन ही कर समझा यार। आवाज सुझ जा। आवा सो जा अच्छे से। आई लव यू यार, लेकिन टीना से ज्यादा ना तो से प्यार करे नहीं हम। टीना सिर्फ हमार बा। संजय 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 पागल हो गई बड़ा का तू? छोड़ा करा के संजय, संजय छोड़ दो करा के, उमर जाए यार, का करता छोड़ दा संजय, छोड़ का, पागल हो गई बड़ा का तू? तू मार दे लो करा के। अमन अमन उठा। अतुल अमन अतुल ई का केले तू? अबे तू मार दे करा के। हम ना मरनी, तू मरले बाड़ा करा के। अबे हम पुलिस को सब बता दे अब कि तू ही मरले बाड़ा। तोरा बात पे विश्वास के करी? हाँ? तू मरले बाड़ा और हम कुछ ना कही नहीं। अब बतावा ये बॉडी के का करल जाओ? तो हार भलाई यही में बाकी तू हमार मदद करे डेड बॉडी के ठिकाने लगाओ में। का बोला तारा? क्योंकि बोलिया मत। तू अपना स्वार्थ में इतना अंधा हो गईला कि एक माँ बाप से होकर एक लौता बेटा छीन लेला। एक तरफा प्यार में तू इहो ना सोचला कि टीना तो से प्यार करेली या अमन से। ओकर खुशी तोहरा में बा या अमन में बा? भास्कर अरेस्ट कर ले दोनों के। हे रुका, पकड़ा करा के। रुक जो, कहां भागता रे? रुका, रुक जो, रुका। एक तरफा प्यार हमेशा कुछ ना कुछ गलत ही करवावेला। अमन के माता पिता के जरा सा भी यकीन ना होखत रहे कि अमन अब उ दोनों के बीच में ना बा। अमन उनकर इकलौता बेटा रहे। टीना के भी यकीन ना होखत रहे कि ओकर ही बेस्ट फ्रेंड ओकर खुशियां छीन के ले जाई।
दोस्त लोग, अमन, टीना और संजय उम्र के जौन पड़ाव में रहले, ऊ उम्र में अक्सर लोगन से ऐसन गलती हो ही जाला। यही से अपन कदम सोच समझ के उठाई, सावधानी बरती, सतर्क रही। हम प्रतीक जोशी पुलिस FIR के ई एपिसोड से आप सबसे विदा लेतानी। मिलतानी अगला एपिसोड में, और आवे वाली ऐसन सनसनीखेज कहानी के देखे के खातिर हमार चैनल SCPL के जरूर सब्सक्राइब करी। और आज के एपिसोड आप सबके कैसन लगल नीचे कमेंट बॉक्स में हमके कमेंट करके जरूर बताई। सावधानी बरती, सतर्क रही, ना जुर्म होके देई और ना खुद जुर्म करी। जय हिंद।